नान नान लोग लइका मन सुग्घर हार फूल माला गुथत हे, देख सकते हो आप मन। जय जोहार संगवारी हो, मैं हरव आप मन के अपन सीजी ब्लॉगर मीता। कैसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन बने बने हो। त संगवारी हो, आज के जो ब्लॉग हे संगवारी हो, 26 जनवरी स्पेशल ब्लॉग हे, अउ एकदम जबरदस्त होही आज के ब्लॉग ह। पूरा ब्लॉग वीडियो हमर साथ आखिरी तक बने रहू, बहुत ही जबरदस्त होही। पूरा आप मन ला गाँव घुमाबो, कैसे मनाथन संगवारी हो अपन गाँव म 26 जनवरी, पूरा दिखाबो। पूरा वीडियो हे जबर आज के, पूरा वीडियो हमर साथ बने रहू। त देख सकथव, मैं पहुँच चुके हव अपन गाँव के स्कूल, अउ नान नान लोग लइका मन सन गोठ बात करत हव, अउ संगे संग आप मन बर ब्लॉग घलो बनावत हव संगवारी हो। त देख सकथव, नान नान लोग लइका मन ह जावत हे आगू आगू, हमन जाथन पीछे पीछे संगवारी हो। देख सकथव आप मन ह, त ठंड बहुत ज्यादा हे, एकर वजह से मैं साल ओढ़ के आए हव संगवारी हो। आप मन देख सकथव, काबर के अभी बीच में पानी गिरे रहिस ना, एकर वजह से ठंड बहुत ज्यादा बढ़ गे हे। अउ ये डहर लइका मन सन थोड़ा बहुत सेल्फी लेवत हव, अउ लइका मन ह मस्त बढ़िया हाँसत हे, मैडम वीडियो बनाथे अइसे कहिके भारी उत्सुकता के साथ वीडियो बनाए ल लगथे। अउ ये डहर हमन ह गली म निकल गे हन संगवारी हो, देख सकथव मस्त बढ़िया झंडा ला ऊपर लहरावत हुए हमन गली खोर के भ्रमण करत हन, देख सकथव। अउ बाकी जो सदस्य हे हमर पंचायत के, वहू मन हवय, सरपंच साहब घलो हे, अउ जम्मो टीचर मन ह घलो हवय संगवारी हो। त चलो आज के पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू, एको कन छोड़हू झन। त ये हरे हमर गांव के रद्दा गली खोर, देख सकथव कैसे होथे गांव के नजारा ह। उही मेर गोबर, उही मेर कचरा, उही मेर नाली, देख सकथव आप मन ह। त साल में एक बार ऐसे दिन आथे संगवारी हो, जब मैं पूरा गांव के भ्रमण करथव, ये मौका मिलथे। त देख सकथव लइका मन आगू आगू जाथे, अउ मैं ह बढ़िया ब्लॉग आप मन बर शूट करत हव, अउ गांव के मन ह देखत हे कि कैसे करत हे खड़े होके कहिके। त ब्लॉगर हंव संगवारी हो, मोर तो फर्ज बनथे ब्लॉग बनाना, काबर कि ये मोर प्रोफेशन हे। भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। ये डहर संगवारी हो, सब्बो झन पूजा पाठ करे हन अउ हार फूल चढ़ा अउ झंडा फहरान संगवारी हो। ये डहर कैमरा हाथ म रखे रहे हो, तेकर सेती उल्टा पुल्टा हो गे, देख सकथव आप मन ह। संगवारी हो, झंडा फहराए कार्यक्रम ह पूरा हो गे हे। अउ अभी एनुअल फंक्शन नहीं होथे संगवारी, कुछ कार्यक्रम नहीं होवत हे, सांस्कृतिक कार्यक्रम वगैरह फरवरी में होही, त बिल्कुल आप मन बर ब्लॉग बनाबो, ब्लॉग के इंतजार करहू। अउ चलो, मैं अभी चलत हव लइका मन के बीच म, स्कूल क्लासरूम म। देख सकथव, भारी आवाज हे संगवारी हो, एकर सेती म्यूट कर दे हव मैं ह। अउ एमेर वॉइस ओवर करत हव, त लइका मन के गोठ बात ला सुनव। अब ये डहार हमर सबो झन बर गुरुजी मन ह चाय पानी नाश्ता के व्यवस्था करे रहिस संगवारी हो, त अभी चाय पानी नाश्ता करत हन। कार्यक्रम ह, मैं जात हव घर, प्रसाद घलो झोंक रहे हव, अब जात हव घर। संगवारी हो, आज के रहिस हे ये ब्लॉग वीडियो सुग्घर, कैसे लगिस कमेंट करके बताहू। बहुत जल्दी मिलबो अगला ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय।